सोने के मैया के मंदिरवा त चंदना के वड़ लागे, चंदना के वड़ लागे हो। हे मैया खोलो न चंदना के वड़िया चरण हम छुबै, चरण हम छुबै हो। हे मैया खोलो न चंदना के वड़िया चरण हम छुबै, चरण हम छुबै हो। भीतर से बोलै सातो बहिनिया उरौ भैरो भैयौआ उर भैरो भैया हो। भीतर से बोलै सातो मैया उरौ भैरो भैया औरौ भैरो भैया हो। ये सेवका कहाँ लागौला एतनी देरिया, केवड़िया कैसे खोलौं, केवड़िया कैसे खोलौं हो। ये सेवका कहाँ लागौला एतनी देरिया, केवड़िया कैसे खोलौं, केवड़िया कैसे खोलौं हो। फूलवा लोराई गईले फूलावरिया त कीनै बजरियन, कीनै गे बजरियन हो। ये मैया वहीं लागला एतनी देरिया, केवड़िया तानी खोली दे तू, केवड़िया तानी खोली दे तू हो। ये मैया वहीं लागला एतनी देरिया, केवड़िया तानी खोली दे तू, केवड़िया तानी खोली दे तू हो। हम नाही मांगी धन दौलतिया त नाही हम रुपया मांगी, नाही हम रुपया मांगी हो। ये मैया हम मांगी सिर के सेनुरवा त ओकर पे दया कर, ओकर पे दया कर हो। ये मैया हम मांगी मांग के सेनुरवा त ओकर पे दया कर, ओकर पे दया कर हो। ये मैया दूसरा मांगे निर्मला देहिया त ओकर पे दया करी, ओकर पे दया करी हो। तीसरा मांगना हम मांगी मांगना भला पुरयु, मांगना भला पुरयु हो। तीसरा मांगना हम मांगी मांगना भला पुरयु, मांगना भला पुरयु हो। ये मैया गोदी के बालकया मर करिहा, गोदिया खिलाए रहिहा, गोदिया खिलाए रहिहा हो। ये मैया गोदिया के बालकया मर करिहा, गोदिया खिलाए रहिहा, गोदिया खिलाए रहिहा हो। सोने के माई के मंदिरवा त चंदना के वड़ लागे, चंदना के वड़ लागे हो।
ए मैया खोला न चंदन के वड़िया चरण हम छुबई चरण हम छुबई हो। ए मैया खोला न चंदन के वड़िया चरण हम छुबई चरण हम छुबई हो।